Uttar Pradesh Farrukhabad ni Ajitesh Sharma tei Chhattisgarh Balodabazar ni Saurabh Dewanga mungwi khoroknwi theatre artist Bharat hakotorni kainwi chichar hasteno yakung bai himwi nainai hwnwi kokchap naharmani yagulo khoroknwino 2011 bisini 7 October o Chhattisgarh Jaipur ni simi himna chengmani borok. Tabukswk jora tei Bharat hakotorni kaichar hasteno yakung bai himwi beraikha borok. Borok Arunachal, Sikkim, Assam, Nagaland, Manipur, Odisha, West Bengal tei Mizoram ni simi tabuk Tripura o haphaikha. Burn calories, not fuel o slogan no bwskango tonwi borok himwi joto haste thangkha tei aroni lukurokni kha thangsa rwkha. Borok sakha, Bharat hani tongkwchang hukumu mukumu kwbangma kokthairokni kwrwng mungrokno teibo kwrak khlaina bagwi borokni o chaitokmung. Borok teibo sakha, Tripura hasteni bebak beraithai nukthairokno beraiwi hasteni hukumu mukumu tei tongkwchangni raidarokno hakotor gwnangwi tisawi twlangni chaitogwi tongnai. मेरा नाम अजितेश शर्मा है और मैं फर्रुखाबाद, उत्तर प्रदेश का रहने वाला हूँ। मेरा नाम है सौरभ देवांगन, मैं बलौदा बाजार, छत्तीसगढ़ का रहने वाला हूँ। मूल उद्देश्य हमारा ये है कि हमको पूरा भारत का कल्चर, भारत का नेचर और भारत के लोग, भारत की संस्कृति, भाषाएं जो अलग-अलग हैं, वो सारी चीज़ें हम लोग देखने निकले हैं। और साथ ही साथ हम लोग थिएटर आर्टिस्ट हैं, कलाकार हैं, तो ये सारी चीज़ें देखने निकले और भारत दर्शन करने निकले हैं। हम लोग निकले थे 7 अक्टूबर 2021 को रायपुर, छत्तीसगढ़ से। अभी तक हम लोग आठ स्टेट अपने पूरे कर चुके हैं। लाइक छत्तीसगढ़ से हमने 7 अक्टूबर 2021 को शुरू किया था। देन ओडिशा, वेस्ट बंगाल, सिक्किम, असम, अरुणाचल, नागालैंड, मणिपुर और मिजोरम को पूरा करते हुए हम लोग पहुंच गए अभी त्रिपुरा। ये आपका पानी सागर नामक एक जगह है वहाँ पे। और हम अभी तक करीब 4500 किलोमीटर चल चुके हैं। ट्रैवल कर चुके हैं पैदल। और हमारा एक मैसेज है जो है कि burn calories not fuel, जो हम पूरे इंडिया के लिए लेके चल रहे हैं, जो कि हम इसमें लिखा हुआ है burn calories not fuel, वो हम लोग लेके चल रहे हैं एक मैसेज कि हम ये बताना चाह रहे हैं कि जो छोटे छोटे डिस्टेंस होते हैं, लाइक 100, 100 मीटर, 200 मीटर, ये जो छोटे छोटे वॉकिंग डिस्टेंस होते हैं, उसको आप पैदल चलिए, मोटर बाइक का इस्तेमाल थोड़ा कम करिए, क्योंकि फ्यूल लिमिटेड है। आपको भी पता है, सबको पता है कि फ्यूल एक टाइम बाद ख़त्म हो जाने वाला है। तो अगर आप अभी बचाएंगे तो वो फ्यूचर में काम आएगा। काम आएगा। तो आपसे यही गुजारिश है कि आप जितना हो सके पैदल चलिए, लाइक सामान लाने के लिए या फिर कुछ भी छोटा मोटा काम करते हैं उसके लिए पैदल चलिए और pollution free. Tripura hasteno beraiwi naibai khe kubuni haste rogo bo thangnai borok. Tei himwi thangna bagwi borok haste haphang rokni thani chubachu bo sankha. Bureau Report, Kokkhorang.